अरे सारा रंगदार लोग के है सारादार हो, इनका के जाने ला यूपी बिहार हो, कि रहे ले आगे पीछे इनका घूमत थाना बा। तेरा और भाई कहता रे कि तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ। कि अब का मतलब बाये रोआई के हो, अब का मतलब बाये रोआई के, अंगूठी में अंगूठी बा सगाई के, कि हम तो के नियो के ना भईनी, हम तो के नियो के ना भईनी दिल लगाई के, अब का मतलब बाये रोआई के, अंगूठी में अंगूठी बा सगाई के। शेर हमारे साथ मौजूद हैं और बता दे भोजपुरी के उभरते हुए कलाकार में से एक हैं, लेकिन सबसे पहले हम जानेंगे भाई साहब कितने दिनों से ये कलाकारी कर रहे हैं और क्या क्या गाते हैं और क्या नहीं गाते हैं। सबसे पहले स्वागत है जी। सब क्यों के प्रणाम बा, जितना भी एपीएन बुक न्यूज चैनल के देखे वाला श्रोता समाज बानी, जनता जनार्दन बानी, सब क्यों के आशुतोष सिंह शेर के प्रणाम बा। और आप जैसे पूछनी है भैया, तो हमारा गायकी करत 18 साल हो गई। 18 साल हो गए गायकी करत। कौन कौन गायकी करे नहीं कि रहुआ अभी तक 18 साल से कर रहा बन। हाँ, ये दर्शक जाने के ये से चाहता कि लोग एक साल एक गाना पर चमक जाता है, ओकरा में का हो जाओ, रहुआ में का हो जाओ। बलगर से हम दूर रहनी और समाज हमनी के ऐसा जगह पर जाके खड़ा भइल बा कि अच्छा गीत केहू पसंद नहीं करत। हालांकि अब हमू टूट गइल बनी और कोशिश करतनी कि थोड़ा सा बलगर करी, लेकिन बलगर ना कर पाए उतना। हम माने तनी तनी चटक मटक करें बस जी, तनी तनी करें जौना में पर्दा होके। जैसे अभी एगो गाना आइल बा शिल्पी राज जी के साथ में, वहाँ के कहतनी। अच्छा, 1 मिनट हम गाना पर ब्रेक लेम जी। शिल्पी राज जी के साथे गाना गइले बानी जी, तो शिल्पी राज कोनो छोट मोट सिंगर ना है जी, तो काहे रहुआ शिल्पी राज जी के चुननी बाकी सिंगर के ना चुननी? एक्चुअली बात ई बा कि जेकर नाम हो जाला ओकर काम हो जाला। अच्छा, और ओकरे पूरा जहान हो जाला। उहे शिल्पी राज जी हई। ए जब बिशुनपुरा हम बोलैले रही, अपन बगल में बिशुनपुरा बाजार बा, ओकरा नॉर्मल हर चीज रहे। ओकरा बाद वहाँ के स्टार हो गई, तब एगो होला नु कि मतलब, तो वहाँ के नाम हो गइल बा, बहुत ज्यादा नाम हो गइल बा और बहुत अच्छा गावे नी वहाँ के। ठीक बा, अगला स्टेप गाना अपन सुनाओ। शिल्पी जी कहत नहीं हो गानवा में कि अरे सारा रंगदार लोग के है सारादार हो, इनका के जाने ला यूपी बिहार हो, कि रहे ले आगे पीछे इनका घूमत थाना बा। तेरा और भाई कहता रे कि तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ। ये गाना के प्यार मिलता, लोग रील भी बनावता, लेकिन एगो सपोर्ट ना होला, पब्लिक सपोर्ट नहीं कर पाओ। आप सब सपोर्ट करी प्लीज, रिक्वेस्ट हुआ हमार। रउआ लोग गाना सुननी है, गाना सुन के कैसन लागल हो एक बार कमेंट में भी बता दे हम करब। अच्छा, गाना तो रउआ माने स्टेजो वगैरह करेंगे जी, तो स्टेज हाँ मतलब करत हो खेम जी जी। स्टेज मतलब वह हमार पैसा हो, ज़्यादातर स्टेज से ही लोग जानता, लेकिन वही में नसीब खराब बा। कंपटीशन जानते बने, कंपटीशन से ज़्यादा छेछड़ापन बा लाइन में। मतलब एक अलग विचार होके कि चाहिए, फलानवा के बात सुन के फलानवा के बुराई, उनकर बात सुन के, मतलब एगो ना वाला दिखावा वाला, तो वो हमनी ना कर पावे नहीं जाता, वही में आदमी पीछे बा। अच्छा, जौन भी गाना गाए नहीं कावना चैनल से छोड़े नहीं? अलग अलग कंपनी से।
खास करके दिया म्यूजिक जौन अपन चैनल है आशुतोष सिंह शेर ऑफिशियल ऊपर आवेला। लेकिन अब अलग अलग कंपनी बड़ बड़ कंपनी से आदमी गाना दे रहल बा। चाहे गाना देवे में पैसा लागेला कि ओने से पैसा मिलेला? अभी तो बहुत पैसा लागेला देवता देवे में माने जे चढ़ाई पैसा अभी ना अब पहले लागत रहे जब वेब के देले रही तो ओकरा के अथी रिलीज के भी पैसा देवे के पड़ रहे। लेकिन अब अभी के का भइल बा कि अभी जौन गाना इस शिल्पी जी के संगे छूटल बा तो एकर हमरा बुझाता कि करीब ई गाना 70 से 80 हजार के बजट के बा और उ सारा बजट मतलब बैकअप हो गइल बा। अच्छा। मतलब अब गाना रुआ बना के Recover, सेल हाँ। कर सकतनी। अच्छा, बहुत एगो मतलब पर्सनल बात हम पूछल करम कि शिल्पी राज के साथे लोग गाना गावेला तो लोग कहेला कि शिल्पी राज बहुत पैसा लेली, रउआ से कितना लेली? जौन रेट बा देखी ऊंचाई अच्छा, तक दर्शक तनी जाने के चाहता कि शिल्पी राज के बारे में बड़ा तनी कुछ चलेला जी। तो शिल्पी राज कितना रुपया लेली एगो गाना गावे के ड्यूट में? हाँ वहाँ के वोकल के चार्ज बा 5,000 रुपया अच्छा। और उ नॉर्मल चार्ज बा माने कलाकार जेकर नाम नहीं खे ओकरा सब स्टार लोग से अलग चार्ज हो सकेला 7,000 हो सकेला या फ्री में भी हो सकेला। लेकिन हमनी से 5,000 वहाँ के बजट बा। एगो गाना 3 मिनट होके 5 मिनट के होके 2 गो लाइन होके तब 5,000 जी। रुपया। मतलब 5,000 देही के बा ओमे कोनो कहीं अच्छा, से कम गाना तो गावेली लेकिन अपने गानवा के प्रमोशन करेली कि ना? देखिए वहाँ के लगे एक्चुअली प्रॉब्लम ये बा कि रोज वहाँ के 20 गो 30 गो गाना गावत होखब तो इतना समय ना मिलेला। प्रमोशन मतलब ही होला कि अगर वहाँ के आशुतोष सिंह शेर के प्रमोशन करतनी तो ये भोजपुरी के सच्चाई बा थोड़ा सा खराब लगी। ये भोजपुरी के सच्चाई बा कि जे आगे गइल बा उ पीछे वाला लोग के कबो आगे ले जाए के ना चाहेला। मतलब जब तक ले रिश्ता रहेला पैसा मिलल गाना गा के दे दनी बात खत्म, बस बात वहीं ले जी। अगला के बाजल ना बाजल ना कमैला ओसे से वैसे ओसे कोनो मतलब नहीं। ओसे केहू के मतलब नहीं। हमनी के छुअल आदमी आगे चल गइल बा ओकरा खाली हम फोन करके कहमी कि रील बना दो जा कि सपोर्ट हो जाओ जेकर मने फॉलोअर बने 2-3 लाख 4 लाख उ आदमी जेकरा के आदमी संगे रखले बा जेकरा के महसूस कइले बा जे आगे चल गइल बा जेकरा के बतैले बा उ आदमी भी रील ना बना के सपोर्ट तो कइला। चलिए हमरा लगे इंस्टाग्राम के 10-12 गो लड़की बाड़ी सन, हम रील बनवा देम, बहुत बहुत इतना कर धन्यवाद। सकतानी। बहुत बहुत लेकिन धन्यवाद। अगला एक गाना और ही हो जाओ। कौन गाना सुनब बताइए? जौन गाना मैंने पहले गइले बानी पवन सिंह जी के एगो हाँ, गाना सुना एकदम। देता। आज सोच सोच जिया हमरो सोच सोच जिया हमरो आ काहे घबराता दरोगा जी हो 4 दिन से पियावा बन पाता दरोगा जी हो 4 दिन से पियावा बन पाता कि शहर में खोजनी बजरिया बजरिया आ कतहु बलम जीना आवेले नजरिया उनके चलते देखो नन्हका उनके चलते देखो नन्हका खाना नहीं खाता दरोगा जी हो 4 दिन से पियावा बन पाता दरोगा जी हो 4 दिन से पियावा बन पाता। अच्छा, हमारा जे कैमरा करता जी मनमीत बाबा, हाँ मनमीत देवता बाबा है जी हमारे वो। हाँ, उनका दिल टूट गया है, उनके दिल टूटने पे एक सैड सॉन्ग हो जाए। एगो सैड सॉन्ग हाँ। कि अब का मतलब बाये रोआई के हो अब का मतलब बाये रोआई के अंगूठी में अंगूठी बा सगाई के कि हम तो के नियो के ना भईनी हम तो के नियो के ना भईनी दिल लगाई के अब का मतलब बाये रोआई के अंगूठी में
अंगूठी बा सगाई के। बहुत बहुत धन्यवाद। Thank और you. रउआ लोग गाना सुननी तो कैसा लागल हमार बड़े भाई यानी जे कैमरा ए बेरा करता मनमीत ओझा जी के बारे में जरूर एक लाइन लिखी। बाबा के आशीर्वाद सदैव बनल बजैया से हमनी के मिलल बनी जा, और हो सकेला हमारा से कुछ गलती हो गई लोग के, लेकिन बाबा से आज तक कबो गलती नहीं के भइल, और यहाँ के हमेशा हमार सपोर्ट करेनी। और जिंदगी में कुछ चीज, कुछ लोग या कुछ संख्या ऐसा होला जौना के ऊपर या नीचे कहीं भी रही भीख मांगत रही तबो ना भूले के चाहिए, और ऊपर गईला के बाद भी ना भूले के चाहिए। तो वीडियो के माध्यम से हमरा के जे भी सपोर्ट करता हम जिंदगी में कबो ना भूलब। लेकिन एक बात हम जाते जाते कहें, जी। यही माइक से कितना लोग स्टार हो गए, जी। लेकिन आज भी वो टाइम पर आदमी टाइम ना दे पावेला। देवता अगर वो तरीका के हमरा स्टार बने के होई तो भगवान हमरा के वो तरीका के स्टार मत बनाई। 18 साल समय दिले बानी तो हम हर चीज जानतनी। आज 15 साल पहले के भी लोग हमरा साथे बा, देखी 5-5 साल 4-4 साल साथ के लोग इजा खड़ा बा हमनी के। अगर ऐसा कुछ रही चलनी चलते चलते हमारा चैनल के बारे में क्या कहें एक बेर। एपीएन बुक न्यूज चैनल के जे भी देखता, जे भी मतलब वीडियो के देखल स, आप सब कमेंट, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब इस चैनल के, और अपना भाई के सपोर्ट करब प्लीज़। चलिए फिर मिलत तनी केहू औरी के साथ है, तब तक नमस्कार।